जाड़ के दिन हे, गरम पानी करो जल्दी, वरना किहिस नी त ओकर बाई भड़क गे, वरना का कर लेबे, ठंडा म नहा लेंगे कि। हर बार डरवाबे त बनही। रावण किहिस, एला डरवांव किहिस हे, तोला मालूम हे, मैं अपन शरीर ला काट देथंव किहिस। अच्छा, त ओकर से का सिद्ध करना चाहता, मैं बहुत बड़ा योद्धा हूँ, वीर हूँ। अंगद कथे त कोई सिर ला काट दिही, अपन अंग ला काट दिही, त कोई वीर कही? अइसना बूता तोला मालूम हे कोन करथे? इंद्रजाली कही, इंद्रजाली कहूँ कही न बीरा। गांव गांव में जादूगर देखइया आथे, जादू वाला, इंद्रजाल वाला ह अइसे अइसे करथे, हाथ अलग, गोड़ अलग, अउ कई झन अद्धर उठा देथे। अउ वइसे आज तक कोई जादूगर ला वीर नइ कहे जाय। मैं काटों भर नहीं शरीर ला, अपन शरीर ला आगी म जला देथों किहिस। एमे का बड़े बात हे? अइसना बूता कोन करथे तोला मालूम हे रावण? जरहि पतंग बिमोह बस। अइसना काम तो फुरफुंदी मन जा जा करथे, झपाय काम ला आगी में। त ते वीर नोहस। रावण किहिस, मोर डहन के सब उत्तर देथे यार, ए कुंभकर्ण अस बंधु मम। मालूम हे मैं, मोर भाई कुंभकर्ण हे। तोर भाई का हरे? कुंभकर्ण हे। मने का? ओकर कान हे तेन हा अलवा जलवा नइ हे, घड़ा बरोबर हे किहिस। अच्छा, तोर भाई कुंभकर्ण हे, त मैं ह जेकर दूत हों ते कोन हे मालूम हे? ओ कुंभकर्ण नो हे, ओकर तो अतका कन कान हे, अतका कन कान हे, ते गिने नइ सकबे। शेष सहस्त्र, भई जेकर अतका कन मुड़ी हे, ओकर कतका कन कान होही, गिनबे। ओ किहिस हे, मोर भाई कुंभकर्ण उइसने वाला नो हे, का वाला हे, 6 महीना सुतथे किहिस। अब ले 6 महीना सुतही ते कोई भारी बड़ बूता हे वो। अब हमर तुंहर बर बूता चे भई, मोला लगथे 6 महीना नइ सुत सकन हम। त 6 महीना सुते से का मतलब हे? अरे 6 महीना सुतने वाला कुंभकर्ण मोर भाई हे, तोला मालूम हे? ते ह 6 महीना सुतथे तेकर गोठ करथस। मोर राम जी के भाई वो हरे, जे 14 साल ले नइ सुते। ते 6 महीना सुतइया गोठ करथस, 14 साल ले नइ सुते। मैं ओकर दूत हों। अच्छा, अंगद के गोठ में रावण ले एक चीज लगे कि अंगद हर बात मोर काटत जात हे, काटत जात हे। रावण किहिस, अच्छा ते ये बता, दुनिया के बेंदरा मन के ही काम हे अपन मालिक के बार बार, बार बार बड़ाई करना, अपन मालिक के पेट पोसना। तोर मालिक में का हे तेला बता। तब अंगद किहिस, एक फूल भी खिले नहीं, एक पत्ता भी हिले नहीं, सारी जहां की जिसके हाथ में लगाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। हर खुशी भी वही, हर गम भी वही देता है, जख्म लगता नहीं उनकी इजाजत के बगैर, और हर जख्म में मरहम भी वही देता है। ओकर इशारा के बगैर एक ठन फूल नइ खिले। राम किन्न चाहइ सोई होई, करय अन्यथा अस नहीं कोई। रावण किहिस, ते जेकर बड़ाई करत हस, ते मालूम हे कइसना हे तेहा? अगुन अमान जानते ही, अरे ओकर में कोई गुण नहीं हे। अब ये बात ला अब आवा थोड़कन विस्तार देवन कि रावण हे तेन काबर इसने कहाथे। गाना गा दो। चलो। बोल सियावर रामचंद्र की जय। एक गीत जेला बहुत दिल से गाथों मैं हा, किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले। ये गीत के पीछे जे पीड़ा हे भाई कि आज आदमी आदमी होके आदमी नजर नइ आथे। गाय कभू मांस नइ खाय, शेर घास नइ खाय, लेकिन वा रे मनखे तोर मारे न घास बांचत हे, न तोर मारे मांस बांचत हे।